सारे गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम बेबे। बेबे रोशनी। हाँ बेबे। बेबे, सारी बाहण बाट देखे हैं, कोई बढ़िया ही बात बता दे। अच्छा। हाँ। बताऊं बेबे? बता। एक गाम में बेबे दो माँ बेटी थी। अच्छा। और जमा ए गरीब, ना उस छोरी का बाबू, ना भाई, बस दो ए माँ बेटी, और वा माँ भी बेचारी बूढ़ी होगी। हाँ। और जमा ए गरीब काम, और छोरी देखण जोगी सुथरी, उसमें कोई कमी ए नी। अच्छा। तो फिर वा स्याणी होंदी जावे। हाँ। नाचे कूदे और अपना जिसा हो खूब भीतरे भीतर न्यू माँ तो देखे और तो शीशे आगे खड़ी नाचदी कूददी पावे। अच्छा। माँ नै तो होगी चिंता अक या छोरी तो स्याणी होगी अर ब्याहण का जुगाड़ नहीं। आवाज काट दे, कदे ये सुणे ना बना। अड़ लगाई थी। अड़ लाऊं। हाँ। ए, चल। हाँ। तो बेबे, वो माँ नै होगी चिंता। हाँ। अक या छोरी तो बेबे नाचे कूदे है, और मैं कहूँ हूँ तो या मेरी एक नहीं मानदी। अच्छा। के बेरा होगा। तो एक दिन उसकी बाहण आ जा धोरै। हाँ। बोल्या, बेबे ठीक ठाक है? वे के ठीक ठाक है, तू तो कदे बेरा भी नहीं लेंदी। असल में बोल्या न्यू कहा करें, गरीब तो सब डरै हैं। हाँ, कदे अब कदे सेधै तनै। बोल्या, बेबे गरीब तो दूर तै आंदा दिखे, जब भी भय मानै। तो बोल्या, बेबे के बात, बता दे। बोल्या, बेबे बात के, ना तो मेरा जुगाड़ क्याहें का। हाँ। और या छोरी तो बेबे ब्याहण की होगी, और मेरे धोरै बे किम्मे देण नै नी। बेबे कोडे बे देख लिया तो अपनी मौज मस्ती में रह जमा। इसनै क्याहें की परवाह ही नी। तो बोल्या, ठीक सै बेबे। बताऊं, एक आधा बाळक जवानी में मस्ती में रहवै है, एक आधा बे कुदरत है, मतलब कुल मालिक ए बणा दे है। हाँ। एक आधा धोरै तो मतलब इसा समझदार पैदा हो। जमा हो है, कति सही है। बहुत अच्छा। तो फिर वा उसकी मौसी बोली छोरी की, अच्छा बेबे, तू इसका रिश्ता करणा चाहवै है? बोल्या, ठीक सै बेबे, म्हारे पड़ोस में एक छोरा। अच्छा। और सै तो भी एकला ही, उसके भी ना माँ ना बाबू, भाई बाहण कोई नहीं, एकला ही है। और जमा म्हारे पड़ोस में हर दुकान कर रहा है, सुथरी दुकान चला रहा है। अच्छा। तो बोल्या, बेबे, जब मान गया ना इसका रिश्ता तो मैं करवा दूंगी, मैं आज उससे बात करूंगी। वा गई बेबे, एक प्लेट में दो लाडू धर के नै, और इसा सूत बैठा वो छोरा जब वो दुकान पर तै आया था। अच्छा। तो बोली, बेटा, बोल्या, ताई आजा, राम राम, क्यूकर आणे हो गए मेरे धोरै? मेरे धोरै तो कोई भी नहीं आंदा ताई, माँ बाबुआं की सबकी याद आवै है मन्नै तो। अक अच्छा रे बेटा, तू इब आण, बोल्या, आ गया तू? अक आ गया, दुकान किसी चाल रही है ताई? बोल्या, मेरा काम बढ़िया चाल रहा, जमा सुथरा, दो आने मेरे धोरै है। तो बोल्या, हाँ भाई, तू चाह बनावेगा, रोटी पोवेगा और सारा काम करेगा। बोल्या, घणा नी दुखी हो रहा है? अरे बोल्या, ब्याह करवा लिया। अरे ताई, मेरा ब्याह कुण करे था? माँ नी, बाबू नी, माँ ए बाबू करया करें। तो बेटा, जब तू हाँ भरदा हो तो ब्याह तो तेरा मैं करवा दूंगी। हाँ। जमा पाए पड़ गया, अरे ताई, ताई के, तू तो मेरी माँ ए सै। ले बेटा, ये दो लाडू खा, तेरा मीठा मुंह कराऊं, और तेरा तो मैं रिश्ता ही लेके आई हूँ। अक री ताई, तू तो मेरी माँ ही है, कित मिलै न्यू रिश्ता भी आई तू मेरा, ओ क्याहें का भी हो कोई नहीं। तो बेटा, सै जमा सुखी छोरी, तन्नै, बोल्या, मैं तो ताई जमा सुखी ले लूंगा, तू एक बार रिश्ता करा दे। तो ना बेटा, तन्नै ही खर्चा करणा करेगा, वा जो कुछ देवेगी। हाँ। और तो उसका तो आएगी ध्यान में, आएगी तो जो जोड़ रहा था पीसे धेले, एक पोटली में बांध रहा, हाँ। ले बर ताई ये पीसे और मेरा ब्याह करवा दे। उस ताई नै कुछ तो अपणे धोरै राख लिए, हाँ। और फिर कुछ उस बाहण ताई दे आई। ले बेबे, बोल्या, छोरी का रिश्ता पक्का, और इसमें तू अपणा खर्चा कर लिए। उन्नै बेबे बोल बतला के नै वो छोरा दिखा दिया। बोल्या, ठीक सै बे, छोरा ठीक सै, और कर दूंगी, मेरे धोरै किमे सै नी। दिन धर दिया, तो बेबे उसके पांच चार ढब्बी थे छोरे के, और को था ही नी। हाँ। उननै ले जाकर नै रो ब्याह ल्याया। हाँ, माला घलवा लिया। माला घलवा ल्याया। आने कन उननै पांच चारां नै उसके मुंह दिखाई घाल दी। हाँ। और तो जो उसका बॉस था दुकान वाला, अच्छा। उन्नै बोल्या, भाई, भाभी लागै है, मुंह दिखाई मैं भी करूंगा। बोल्या, ले ठीक सै भाई, तू भी कर दे। उसनै उस ताई गुट्ठी दे दी। अच्छा। गुट्ठी दे दी तो बेबे, उसनै कदे बेचारी नै सोने की शक्ल ही नहीं देखी थी। वा तो सारा दिन गुट्ठी नै देखे, नाचै अर कूदै। एक दो दिन तो उन्नै ठीक काम करया, रोटी राटी बनाए पांदी। फेर तो वो गुट्ठी घाल गया ना, उस पर मोहित हो गया। ये बेबे। अक रै इतनी सुथरी बहू इसके। तो फेर दो चार दिन पाछे वो रोज उनके घरां आण लाग गया। वो छोरा तो तड़के सांझ ताई दुकान पर डगर जा। अच्छा। और वो आ जा, वो कदे किम्मे गिफ्ट दे जा, कदे किम्मे। और फिर उसने न्यू कहा, अच्छा, तू तो इतनी सुथरी, और यो तू इस भिखारी कै आगी, तू तो किसे राजा कै जाणी थी। देख्या, तू इसकै आई तो आई क्यूकर? उसकै बेबे उसी ऐसी पठ बिठा दी, ऐसी पठ बिठा दी। उन्नै तो फिर दो दिन हो गए, वो छोरा आवै, सिर जुड़ के पड़ जा। हाँ। अब के बात है? बोल्या, ना, मेरा तो सिर में दर्द है, मेरी तो माड़ी ही भी आसंग कोई ना। उन्नै सोची, ले चलो ठीक सै, पोए लूंगा रोटी, पहला भी पोया ही करदा। हाँ। वो रोटी राटी पोए दे, एक आधी उसनै भी खुआ दे, आप खा ले। दो चार दिन हो गए, तो उन्नै बोला, फिर वो तो रोज आवै पाछे ते। हाँ। या तो बोला, सीख बुरी हो है। बुरी। तो न्यू करे, भोला आदमी था वो जमाए छोरा। हाँ, भोला तो तू इसनै न्यू करे, हाँ। इसनै न्यू कह दे, दुकान नै तो दे बेच, और तू भी देश में डिगर जा। उड़े तो अच्छा धन कमा लिया, और इसमें अपना के गुजारा हो? अच्छा, वो छोरी बोली? वो दूसरा बोल्या, वो, दूसरा, अच्छा, हाँ। कि भाई, मतलब, अपना आदमी दूसरा देश में खंदा दे। अपने आदमी नै खंदा दे, अक म्हारा जुगाड़ तो कोनी, क्यूकर खंदाऊं? हाँ। मान तो जागा, यू भोला ही है। हाँ। और तो फिर बोल्या, दुकान बिकवा दे। देख, किसी पट्टी पढ़ावै। और तो वो आया, हाँ। न्यू बोली के एक बात बताऊं तन्नै? अक बता। अक तू न्यू करे किते और कमाई का राह टोह ले, न्यू के अपना पूरा पटै है। आगे बालक बच्चे होंगे, कुणबा होगा। अक के करूं मैं, मेरी तो दुकान सही चाल रही है। ना, बोला, दुकान में कोना पूरा पटै। बोला, फिर तू बता। अक या दुकान बेच के और तू भी देश में डिगर जा। उड़े तो अच्छे रुपये कमा के और फिर तू घर आ जाइए। और तो फिर उससे का नाम लिया उसने। मैं तो बोला, मेरे साहब नै बूझूंगा, साहब तो नाश करा रहा है। और तो उसनै बूझण लग गया, अक भाई जी, मेरी तो घरआली न्यू और न्यू कहै। रे बोला, इसी घरआली किसकै पावै, तन्नै कमाण खंदावै। देख, हैं? हे भगवान। तो बोला, भाई, डिगर जा तू तो। बोला, फिर या दुकान तो मैं ले लूंगा और तन्नै पीसे दे दूंगा। तो बेबे वो दुकान ले ली, लेकै नै दुकान के पीसे चाल पड़्या। चाल पड़्या तो चालदा चालदा एक महीने में पहुंचा। पहुंचा तो एक इसा बूढ़ा पाया जा उधर, वो कमरे कमरे किराए पे दिया करता। हाँ। बोला, ताऊ, मन्नै तो आड़ै नौकरी करण आया हूँ और मन्नै तो डटणा है आड़ै। बोला, ठीक सै बेटा, तू तो जमाए भोला भाला दिखे, न्यू आया तो तू आया क्यूकर? हाँ। अक मेरी गेल तो न्यू बणी ताऊ, मैं तो जमा भोला और बहू आगी म्हारी 420। और न्यू बोली, अक तू किते बाहर कमा खा ले विदेश में। ठीक सै बेटा, तू आड़ै कमा ले अर खा ले। और बेटा आड़ै भी ध्यान ते रहिए, आड़ै ठग चोर बहुत से घणे हैं। हाँ, तू उड़े तो सब कुछ बेच आया और घर आली नै एकली नै छोड़ आया। हाँ। अक ना, मैं एक अपने दोस्त कै आ रहा हूँ भाई, उसनै संभालता रहिए। बोला, भाई, घणी गलती करके आ रहा है। हाँ, आज दोस्त कड़े संभाल बड़ा दोस्त है बेटा, आज तू तो जमाए भोला है। हाँ। उस ताईं तो तन्नै बता के भी नहीं आणा था, तू उसके सिर अपनी घरआली नै लाया। हाँ। तो उसनै वो चट्टी ही होगी। 9-10 महीना में उसनै अच्छी कमाई कर ली। अच्छा। बोला, ताऊ, घर की याद आवै है। हाँ। तो बोला, डिगर जा बेटा, उन्नै पहले मैं चिट्ठी लिख दी, अक मैं 2 महीना में आऊंगा। अच्छा। अच्छा, फिर वो ताऊ बोला, अच्छा भाई, हो गए तेरे धोरै पीसे है, तू डिगर ते जा, फिर तू घरां ना बताइए। अक मन्नै तो बता दी, अक मैं 2 महीना में आऊंगा। तो बोला, बता दी जरूर, इब तू बिना बताए जा बेटा। हाँ। और मेरी तीन बात याद रखिए जिंदगी में। अच्छा। एक तो तू विदेश में आ गया, वो दोस्त ताईं न्यू नहीं कह कै आणी थी, तू मेरे घरआली नै संभालिए। हाँ। हैं? और एक तन्नै तेरी लुगाई है ना, जित वा कह दे तो डिगर जा भाई, किसे के बहकाए सहकाए तै न्यू नहीं आया करदे हैं, और अपना सारा सौदा बेच बाच कर तन्नै घणी गलती कर रखी है बेटा, और सब आगे तू बता के ना आ रहा। बोला, ओहो ताऊ, मैं तो आज जाऊं। आ गया, आ गया तो रात नै पहुंचा। रात नै पहुंचा तो वो दोस्त घर आए, वो न्यू इसके खिड़की के सहारे धर के ना बैग और लाग गया उनकी सुणै, के करो गुर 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 हो रही है। वा लाग गई चिट्ठी के बताणे, अक वो तो 2 महीना में आवेगा। बोला, ठीक सै, 2 महीना में आवेगा ना, उस पै लेके पीसे 10-5 दिन में फिर घाल देंगे। अरे तो आपां नै रहणा है एकला नै। उन्नै सोची अक हो, यो दोस्त, हाँ। हैं, अपना बण के नै मैं तो जमाए वो कर दिया। उन्नै फिर कबाड़ खुलवाए तो वा लिकड़ी। बोला, हैं? न्यू क्यूकर तू 2 महीना की कहवै था रे? बस बोला, जहाज मिल गई और मैं तो तौला ही आ गया। आंदे बोला, एक बार तो इतना छो उठा, फिर डाट गया छो। हाँ, डाट गया, तो मार देंगे ये। माँ के दो हैं। हाँ, दो हम मार देंगे। फिर भी करके नहीं मच्छी ने बोला, भाई न्यू कर, तुम दोनों जने आड़े तै लिकड़ जाओ, मेरे या काम की नहीं है, और तू इसने भी ले जा और आप भी जा। और फिर उस छोरे की माँ बुला ली, ने बोला, ताई हाथ जोड़ के कहूँ, इससे ब्याही है या, अब मेरा काम की नहीं है। हाँ। ना रे, हम तो कोनी ले जावां, हम तो कोनी ले जावां। वा भी जाण तै नाटै। अक ना, मैं तो इब तन्नै राखूं कोन्या, तू इब चाहे कित्ते जा, हाँ। असल तो तू इससे गेल जा। इससे गेल जा, बेरा लाग जा। कहे सुणे तो डगरगी। डगरगी तो उसने के करया फिर, अपने पीसे तो ल्या रहा था कमा के नै। महीना को हो गया जब अपने बात खंदाए दी, फिर उस ताऊ के फिर याद आगी। हाँ। उड़े फिर डगर गया, डगर गया तो बोला, बेटा के बात हुई? बोला, बात तो तेरे आली होगी ताऊ, तन्नै तो घणी सच्चाई की बात बताई मेरे ताई, मेरे तो घर का सत्यानाश होया पाया। अच्छा, बोला, फिर ये, बोला, मैं उसने सौंप आया उस लुगाई ने, अर ये बाड़े खाऊंगा, कमाऊंगा। तो उस बूढ़े का थी एक लड़की, न्यू बोला, अच्छा। भाई, तू तो घणा संस्कारी बालक सै, तेरे जैसे बालक मन्नै चाहिए हैं बेटा, अर मेरा लड़की जमा सवासण, जै तू राजी हो, अर तो मैं तेरा अपनी लड़की की शादी कर दूं। तो बोला, ताऊ ले ठीक सै, तू ना मानदा तो। हाँ, तन्नै ठीक लाग रही है, कर। अर मैं तो तन्नै तो पैड़ियां चढ़ाया हूँ, अर तू ही मन्नै सही राह ही बतावे। हाँ, तू ही जवालेगा। तू ही जवालेगा, तो फिर कर दी शादी। शादी करें पाछै थोड़े ही दिन पाछै बोल्या, ताऊ गाम में चालांगे अर गेल तन्नै ले चालूंगा। हाँ। तो फिर गाम में आएगे, अपने सुथरी ढाल उस ताऊ ने गेल ले आया। उसने तो ऐसी शिक्षा दी ताऊ ने, वो तो कित दुकान थी, हाँ। और विदेश में जाकर उड़ा आकर न भी ऐसा कारोबार छेड़ा, जमा सेठ बन गया। हाँ। और मौज तरह में गेला ताऊ रहे, और इसी सुथरी बहू ब्याह लाया, और वा इसी कायल हुई उस जाके ने मारर पीटर निरा करावे काम। उसका तो रोया ना गया, और उसकी करी बिरान माटी फिर, और वो तो बिरान माटी करावे इतने। हैं? और उसका तो इसी आएगी, गेलो बाबू आया, कुछ दिन पाछा वो तो गुजर गया, अपना सारा सूर उसने ला गया, मौज मौज हो गई, बोला सेठ को आया गाम में, हैं? तो वे भोला आदमी का टाइम कोई नहीं रह रहा। दया कर ले वो दया करके उसने तो इसी दया करी, उन्हें क्या है का नहीं बेरा था, नहीं विदेश में तो चाल पड़ा उनके कहे थे, बेरा नहीं क्या है काड़ के तो करे के ना। वो बुढ़ा बोला, बेटा तू तो घणा भोला है, हैं? भोला का राम रुखाली नहीं। राम रुखाली है, सही। राम रुखाली थे नहीं, मार दे को राम, मार दे को राम। बेचारा सही गया सलामत है, और फिर सही आ गया। बालक बुलक हो गए बुढ़े का, जिंदर ठाठ बाट ला दिए सब क्या है के जमानो, हैं? फिर बेबे न्यू कहा करें हैं कि देखो, थोड़ा बहुत दुख तो बेशक आ जा, नहीं तो भोला आदमी, ईमानदार आदमी की मतलब ईमानदार था। हाँ, तो ईमानदारी में तो अपने घर आले ने उसका भरोसा छोड़ के गया था। और वो था चालू, हैं? चालू तो फिर थोड़े दिन रहा कर, थोड़े दिन। और वो बिरान होया करे हैं। और तो वे बिरान माटी की तन्नै बताऊं बात है। हाँ। इसी बिरान माटी हो सै, न्यू एक जना ने विश्वास था। हाँ। और तो अक भाई मतलब, भाई था सग्या भाई। हाँ। अक भाई मैं तो जाऊँ हूँ नौकरी। अच्छा। और भाई देवर था। अब भाई तेरी भाभी तो बतला ली और भाई बोलिए और मतलब जी लाइए। हाँ, सुथरी ढाल और उसकी माँ ते बोला, माँ, अक यो छोटा ही था, 15-16 साल का देवर है। अब भाई किमे चीज मंगाओ ना, तो माँ तो लोकमा ल्या के दे दिए तू। भाई बालक सै के बेरा के चीज मंगा ले, बूढ़ी लुगाई ना भी ल्यावे। हाँ। तो न्यू बोला, ठीक सै तो मैं ल्या दिया करूंगा। और तो वो गाभरू हो गया, वे भी हो गए कई दिन गए ना। तो उसकी देवर तो ही मतलब न्यू बोली कि एक वो कमरा में आ। अच्छा। वो आ गया के भाभी, उठी सोचा ले आज भी किमे चीज मंगांदी होगी, वो मंगाया करती, खान पीन की मंगा लेंदी और कुछ मंगा लेंदी। हाँ। हाँ भाभी, के लेना है? न्यू बोली, आज कुछ नहीं लेना, आज तेरी छुट्टी है ना, और माँ गाम जा रही है। हाँ। बस आपा मौज मारांगे आड़े। हाँ। नींद खराब होगी। नींद खराब होगी। नींद खराब होगी। वो न्यू बोला, हाथ जोड़ के पाँव पकड़ ले भाभी के। हाँ। न्यू बोला, भाभी मन्ने बख्श दे, और भाभी मैं, मेरा भाई फौज में सरहद पकड़या है, और भाभी मैं इसी गलती नहीं कर सकता। देख के ईमानदार बालक तो वे था। इसा बालक, और तो वे वो के ज्ञान करे, वे गलत बात गया। न्यू बोली, ठीक सै भी तो जा। और तो वे लत्ते धोए उसकी, ऊपर सुखान गई, एक स्यामी ट्रक चलाया करता, रो आ रहा था ट्रक में छोड़ के ना, वो स्यामी बैठा, और वे बहुत सुथरी थी वा। अच्छा। और तो वे उसकी नजर मिल गई लत्ते सुखांदी की। तो वे उसकी के ज्ञान करया, वे वा अपना ली। हाँ। अपना ली तो इब वो देवर आया, मतलब स्कूल में थे, तो वो दोनों जने पाए, वो ट्रक ड्राइवर रो भी। हाँ। उसकी वे देवर मारण भाज्या, वो लिकड़ गया ट्रक में तै, मतलब घर तै, वो ट्रक वाला। फिर उसने वे के ज्ञान करया, भाई धोरै चिट्ठी लिख दी। अच्छा। अब भाई आ जा, मेरी भाभी तो गलत लाइन पर चाल पड़ी। तो वे भी आ गया, आन के ने वे उठी तो किम्मे ना पूछा। उसने तो वे बांध के ने उसका मुंह, और वे वो तो रात ने मार दी। हाँ। और तो इसी बेरा में के उल्टे काम नहीं करने चाहिए। उल्टे काम वाले तो असल तो वे न्यू मरण के हो, उल्टे काम वाले कोई भी हो। के तो अड़ के बैठ जा, मैं तो गैल चालूंगी। हाँ। मैं तो नहीं रह सकती। नहीं रह सकती। और नहीं तो वे फिर अपनी जवानी ने डाटो, जब जवानी डट जाएगा ना, बुढ़ापा में सुख पाओगा। सुख पावेगा। और इस जवानी ने बर्बाद कर लेगा ना कोई, जवानी ने बर्बाद नहीं करेगा। यह बहुत कीमती चीज है। या जवानी बार बार नहीं आनी है। ना। या तो एक बार आगे आदमी में जब वा खराब कर दी ना, तो न्यू समझ लो सारी उम्र दुखी रहना। दुखी रहेगा। और जै इस जवानी ने कोई डाट गया, तो दुनिया में दुखी करनिया नहीं है कोई भी। और तो वे वो ना डाटी, तो वे वा गई, और वे वो बेचारे की नौकरी गई। ओहो, जावेगी नौकरी तो। तो वे राम राम बेबे। राम राम।